तकरार ड्रामो दोस्तों अचण वारी किश्त जेके तकरार ड्रामे जीअं इन जे बहितरीनु अपडेट ॾींदा हलूं धमाकेदार अपडेट अची चुकी आहे तव्हांजे लाइ छा अचण में शेर अली जेको आहे उहो गिरफ़्तार या नवाब ख़ान जेको आहे शेर अली खे गिरफ़्तार कराए गुम कराईंदो ऐं सिजावल ख़ान जेको आहे इहा ग़लती करे फासी वेंदो या वरी सिजावल ख़ान ज़हनत जो मुज़ाहिरो कंदे शेर अली खे गिरफ़्तार न थियणु ॾींदो मीर खान सिजावल ख़ान कहिड़ो कमु वठण नवाब ख़ान खे माराईंदो या भख्त खे या वरी को खुफिया कम वो है दोस्तों ने वीडियो के आखिर तीनों अ बेहतरीन अपडेट तवे आती है उदासी टीवी यूट्यूब चैनल के भी जरूर सब्सक्राइब क्या दोस्ों में तक बुला हाणे अचण वारी किश्त में जेको आहे नवाब ख़ान तकड़ि में एस एच ओ खे ऑडर ॾींदो इन खे जेको चवंदो आहे मुंहिंजे में सूअर जो वार आहे इन खे में शेरली गिरफ़्तार कर जीअं सजावल ख़ान सम्झी न सघे छा थियो शेरली उतो छुटंदो ऐं सजावल ख़ान सां विढ़ंदो ऐं ॿई में विढ़ी पवंदा इहो ई माण्हू आहे शेरली जो जेको टकरु ॾेई सघे सजावल ख़ान खे एस एच ओ तकड़ि कंदो लेकिन हीउ रोके वठंदो सजावल ख़ान खे चवंदो शेरली हरकत थोरो हल्को हथु रख न त घाटे में पवंदो ॻाल्हि सजाल ख़ान सम्झी वेंदो इहा ॻाल्हि ऐं सिजावल ख़ान कोशिशि कंदो त इकबाल खे चई जेको आहे शिरड़ी ते हथु हल्को रखायां ऐं मीर खे हिकिड़ो अहिड़ी ॻाल्हि कंदो सजावल ख़ान ऐं चवंदो मूंखे बक्शियल ते बि शक आहे लेकिन बक्शियल ते त उहो सभिनी जो शक आहे मीर जो बि सजाल खान इहा ॻाल्हि कंदो मूंखे को अहिड़ो कमु करे ॾे ख़ुफ़िया कमु ॿुधाईंदो जेको मीर इन्हीअ खे करे आणे ॾींदो ऐं सिजावल ख़ान खे ख़बर आहे इहो मीर इहो कमु करे सघे थो